देखी भैया। हौ। ए काया हा एक दिन झुक्खा जइसे लकड़ी हे, लकड़ी के डारा पत्ता ह, जब वो झुक्खा होथे डारा ह, तब पूरा पत्ता ह झर जाथे। इसी प्रकार ये मानव जीवन ह वृक्ष से जुड़े हुए हे। हौ। अब कइसे जुड़े हे कि पेड़ ला देखे हो, चाहे यही वृक्ष हे दे। हाँ। ए वृक्ष हा ऊपर डहर फुकियातेच हे, हौ। ठांगा फेरतेच हे, हौ। फूलतेच हे, फरतेच हे। हाँ। अउ नीचे डहर ह, नीचे डहर के पत्ता ह झरतेच हे। झरतेच हे। पकलहा पत्ता ह झरत हे, हौ। अउ ओती फोकियाते हे, बाढ़ते हे, फूलते हे, फरते हे। हाँ। तो मानव जीवन वृक्ष से जुड़े हुए, जइसे हाँ। हमन पकलहा पत्ता अन, काबर हमर बहू बेटा आगे, नाती नौतरा होगे, ओती नाती नौतरा होतेच हे, हौ। अउ हमन पकलहा पत्ता मन पकलावत हन, हाँ। धीर लगा के हमन झर जबो। हौ। अउ ओती बर बाढ़ते जाही। हाँ। बस मानव जीवन ए वृक्ष से जुड़े हुए, प्यारे सज्जनों। हौ। बोलो सतगुरु के चरणों में साहेब बंदगी। साहेब। ए संसार में जेन आइस तेला सबला जाएच ल लगही। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई चढ़े सुख पालकी, कोई बांधा जाए जंजीर। जेन आइस ते सबला जाएच ल लागही, लेकिन फरक हे जवई जवई घलक। हौ। कोनो हा अइसे ढंग के मृत्यु होथे, हाँ। जेन ला क्षणिक भी तकलीफ नइ होय। अउ एक झन हा, हाय ददा, ये देह पिरावत हे, गोड़ ला मान रे। हौ। ए बेटा, पानी ला दे रे। यह मोर कनिहा कनिहा उकल गे रे। इहू एक झन मरइच ददा। हाँ। ए कर्म के सजा हमला, ए संसार के प्राणी ला किए हुए हमला कर्म के सजा तो बिल्कुल भोगे ला परही। हौ। अउ ए कर्म के सजा ला भोग के आज नहीं ते काली जरूर ए संसार सागर ले हमन ला जाए ला। त रागी भैया, वहाँ नीरू अउ नीमा हे, तेन बड़ा खुश हो गे रहय। हौ। अरे गांव वाला मन कहाथे त कहन दे, बेर्रा लइका कि कहाथे त कहन दे ना। हौ। लेकिन नीरू अउ नीमा हा एक टक नजर चकवा पक्षी हौ। के तरह साहेब ला बिल्कुल निहार। हौ। एक कनिक मिलकी मारे म वोला तकलीफ होवय, अतेक प्रेम होगे। त काकरो बात होवय गा, दू-तीन दिन अइसने होगे गा। हाँ। गाय के दूध ला लान के लइका ल पिया। अरे वो तो बांझ हे बिचारी के थन ले कहाँ के गोरस आही गा, नइ आवय। हौ। गाय के दूध ला लाके, हाँ। ओला पियावय, साहेब हा नइ पिया। एक दिन, दू दिन, अइसने तीन-चार दिन ह बीत गे। हाँ, हाँ। त दाई नीमा ह कथे, बेटा, अइसने तैं हा कहूँ पीबे खाबे नहीं गा। हाँ, हाँ। तब हमर मन के का होही? हाँ। नीरू अउ नीमा हे तेन भैया एक ठन ओकर मन असन बना दे रहय। छोटे से मझोली गा। हाँ, हाँ। अउ उही म सुंदर साहेब ला हाँ। झुलावत हे, रखे हे। हाँ, हाँ। अउ नीरू अउ नीमा दोनों झन हे। हाँ। एक टक नजर निहारत हे। निहारत हे। हाँ। कहिथे, मैं तोला लहटा लटला म पाए हवं। हाँ। मोला अइसे प्रीत होथे, प्रतीत होथे कि ते साक्षात आदि ब्रह्म अवतार लेके आए हवय। आए हवय। आदि ब्रह्म हौ। कि साक्षात भगवान शंकर आज ये कांसीपुरी के रहइया ये। हौ। त साक्षात मोर घर बालक रूप में हाँ। मैं प्रगट लहरतारा तालाब म पाए हंव। हौ। अइसे दाई हे तेन ह बड़ा मगन होके ओकर बिनती करत। हौ। जोड़ के बिनती करथे। हाँ। हे जगत के पिता, हे परमेश्वर, मोला विश्वास होथे कि आप मन सतलोक ले इहाँ आए हव। हाँ। अउ बालक रूप म आए हव, मैं कहाँ के दूध पियावंव? हाँ। कुछ तो पी ले, कुछ तो दूध पी ले, तैं पी लेबे त तो अच्छा हे, हाँ। तैं कहूँ नहीं पीबे त हमरो मन के ये प्राण हा कच्चा हे। हाँ, हाँ, हाँ। ये हमर प्राण हा हाँ। नहीं बाँचन, तैं अगर दूध नहीं पीबस, हाँ। त हमू नहीं पीबे। हाँ। अइसे बचन जब बोलन साहेब हे, बोला अइसन हे। हाँ। पीहूँ, दूध पीहूँ। हाँ। लेकिन गाय के दूध नहीं पीहूँ। हाँ, हाँ, हाँ। 7 दिन के बाछी ला तैं ले आबे। 7 दिन होय होही, जेन बछिया पीला जमने तेने लाबे, तेकरे मैं दूध ल पीहूँ। ओ। अइसे बचन साहेब बोलन, कइसे गा बानी गा। त तुमन मोला नहीं पियते, नहीं पियते कहिके रात दिन तुमन कहत हव। त पीहां भई, तोहरो भाव ल रखहां, ये संसार म आए हंव, त तोहरे मन सही महूं ल खाए पिए लगही। हाँ, हाँ, हाँ। त 7 दिन के जमने बछिया होही तेला लान। हाँ। मैं ओकरे गोरस पीहां, ओकरे दूध पीहां। हाँ। त वो घर म अकेल्ला थोरे रहे गा। हाँ। ये सब अचंभव, ये सब बात ला सुने त पारा परोस के मन दिन अउ रात वो नीरू अउ नीमा के घर बइठत रहे। हाँ। त कोनो कहाथे आय, ये साधारण बालक नोहे गा नीरू। हो। 7 दिन के बछिया कहूँ दूध आही गा? हाँ, हाँ। आय? नहीं, नहीं, नहीं। हाँ, हाँ, मैं आथे का कहा था। 7 दिन के बछिया के दूध नहीं आवय। हाँ। त गांव के मन कहय साक्षात भगवान विश्वनाथ हा काशीपुरी में हाँ। हवय तेने हा हाँ। प्रकट रूप से आए हवय। आहे। त का करे नीरू बिचारा हा एक दिन गांव भर में खोजिस त काशीपुरी में एक दिन हाँ। एक ठन बछिया मिलिस 7 दिन के जनमे। हाँ, हाँ। 7 दिन हो रहे वो बछरू ला जनम ले। लानिस। हाँ। अउ लान के कहिथे, हे प्रभु, हे परमात्मा, तोहर कहे के आधार म मैं ये हाँ। बछिया ला ले आए हंव। साहेब हा, वो बछिया ल देखिस त थोड़ा मुस्कुराइस, मुस्कुरा के हाथ ला अइसे करिस नहीं। हाँ। वो 7 दिन के बछिया हे तेन हा। हाँ। बड़े जान होगे। हाँ। अब बड़े जान होगे, अउ ले भैया, तर, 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 दूध हा निकले लगिस। हाँ। गाँव वाला मन कथे, अगा बड़ा अचंभव गा लागत। बड़ा अचंभव हे जी। हाँ। अगा नर नारी मन बोला। अइसे अचंभव। बोलेगा मोर भाई, मोर भाई, तने मजा है बाजी, मोर भाई। मनोज दास मानिकपुरी के तरफ से सदगुरु के चरण कमल में 20 रुपये के दान होइस। मैं साहेब से प्रार्थना करत हूँ कि वो मानिकपुरी के जोन मन हे सदा सत्संग के प्रति लगे रहे और सदा भाव भक्ति में जीवन बीतत रहे। और जुगमत साहू के तरफ से सदगुरु के चरण में 10 रुपये के दान होइस। ओला हम साहेब से विनती करथन कि वो हमर आमीन जुगमत के जो मन हे सदा सद्भाव में लगे रहे। हाँ। और सदा सत्संग के प्रति ओकर प्रेम रहे, दिन दुगुना और रात चौगुना बढ़े। बोल सदगुरु कबीर साहेब के चरणों में साहेब बंदगी साहेब। ए दे गा, रखिस बड़े जान बाल्टी ला 5-7 लीटर के गदगद, गदगद, गदगद भर के। अउ साहेब ह उही दूध ले पीस, सब बछिया डहर ला लेके। हाँ। दूध ले पी लीस, बछिया ले ढील दीस। तो साहेब के ऐसे कृपा कि आगे चल के ओला सतलोक के प्राप्ति होइस ओ बाछी ला। काय करबे गा, महूँ ह पंडवानी गवैया हूँ। अउ आज पहली बार साहेब के कृपा होइस, आप मन के कृपा होइस, तो ये मंच मोला प्राप्त होइस, एकर बर मैं बहुत खुश हूँ। काबर गोस्वामी जी रामायण में एक चौपाई लिखिस कि अब भय मोहि भरोस हनुमंता, बिन हरि कृपा मिलहि नहीं संता। जब भगवान की कृपा होथे, सतगुरु के कृपा होथे, तभी ये सत्संग में कहे अउ सुने के अवसर ह मिलथे, है ना? तो पहली बार आज मैं सतगुरु कबीर साहेब के कथा ला पहली बार आप मन के बीच में रखत हूँ। मोर से भूल होवत होही, बाहर से आए बड़े-बड़े सज्जन जन हैं, हमर बड़े-बड़े प्रवचनकर्ता, टीकाकार, बहुत से अच्छा-अच्छा व्यक्ति यहाँ विराजमान हो, तो मोर गलती के ऊपर ध्यान मत देहू। हाँ। बोल सतगुरु के चरणों में साहेब बंदगी। रहना नहीं ये देश बिरान। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना नहीं ये। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना नहीं ये। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना नहीं ये। रहना नहीं ये भैया। रहना नहीं ये भैया, बसना नहीं ये। रहना नहीं ये भैया, बसना नहीं ये। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना नहीं ये। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना नहीं ये। रहना नहीं ये देश यह संसार कागज कर पुड़िया। यह संसार कागज कर पुड़िया। कागज कर पुड़िया, कागज कर पुड़िया, कर पुड़िया, कागज कर पुड़िया। पुड़िया, कागज कर पुड़िया, कागज कर पुड़िया। बूंद परे गल जाना हो। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना नहीं ये। रहना नहीं ये देश बिरान हो, बसना। ए संसार भैया, काल के देश हे, जेन आए हन तेन सब ला जाए च ला लागी। अइसन अचंभव ल देखिस नीरू अउ नीमा अउ गांव वाला मन त नीरू अउ नशा नहीं शरीर, अनाहार करता नहीं ताके नाम कबीर। मोर नाम ह कबीर हे। हाँ। अब 4-5 दिन के लइका ह गोठियावत हे, त अचंभव बात नइ होही गा? हौ। अचंभव नइ होही? साहेब के बानी ला सुन के नीरू अउ नीमा हाथ जोड़ के कहे लगी। हौ। त किथे सुनो, कर्म योग हे संसार में, कर्म करबे तेकर फल ह मिलही। सही बात हे। ते जइसन खाबे अन्न तइसन होही मन, जइसन करबे संग तइसन होही ढंग। हाँ, हाँ। अउ जइसन पीबे पानी तइसन निकलही बानी। हाँ। हे ना? तब वो पानी पियइया जादा हो गे हे आजकल। काली त हम घर ले निकलेच नइ हन भइया, सही नइ निकले मैं। हाँ। घर ले निकलबेच नइ करे मैं। काली दिन, परन दिन। परन दिन जी, परन दिन। काबर? जमाना वइसने हे। अरे को जनी वो पानी में का घोरे हे, को जनी वो पानी में का घोरे हे, लइका सियान सब्बे उही मुंह बोरे हे। हाँ, हाँ। को जनी वो पानी में का घोरे? घोरे। बाप अउ बेटा एक जगह खान जोरे हे, पिए के बेरा गा। बाप अउ बेटा खान जोरे हे, अउ बिहनिया सुन त बेटा अपन बाप के मुड़ ल फोरे हे। हाँ, हाँ। नशा होइस त। हाँ। अरे बाप ह कमा कमा के धन जोरे हे, हाँ। बेटा ह चार झन सैमर जोरे हे। हाँ, हाँ। अउ पउवा ल कोन कहे, सुकलाल भइया, बड़े जान बोतल खोले हे। खोले हे। ओ पानी मा का घोरे हे? अइसन हे दुनिया के नजारा। एक सज्जन आमीन माता के तरफ से ये महाभारत में, काबर महाभारत के बयान महाभारत के याद आ जाथे, क्षमा चाहत हूँ मैं। साहेब के चरण कमल में 21 रुपये के दान होइस। तोला हम सतगुरु कबीर साहेब से यही प्रार्थना करथन, कोई आमीन माता के मन ह सदा सत्संग में लगे रहे। सतगुरु के चरणों में साहेब बंदगी साहेब। सुखी साहू के तरफ से सतगुरु कबीर साहेब के चरण कमल में 21 रुपया के दान होइस। हमर गुरु कृपा पंडवानी एवं ग्रंथ पार्टी के ओर से वो हमर बुजुर्ग सियनहा सुखी साहू ला बार बार नमस्कार हे अउ नमस्कार करत हन। अउ हमन ते सुंदर आशीर्वाद देबे गो, पुराना हमर पूर्व के हमर रागी अस, तोहरे रागी, तोहरे मन के आशीर्वाद से हमन ला अइसा जगह म बइठे अउ कहे कहवाए के मौका मिलत हे। बोल सतगुरु कबीर साहेब के चरणों में साहेब बंदगी साहेब। ए जगह त सतगुरु कबीर साहेब कहिथे, सुन कहिस, ए जो संसार हे ना, हाँ। ए संसार मा जो भी प्राणी आए हे, वो सब निरंजन के फांसा में बंधाए हे। निरंजन हा पांच ठन कुटनी भेजे हे ये हंसा ला फांसे बर। हाँ। काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार। हाँ। एमा ये जीव आत्मा हा फंसे। त सतगुरु कबीर साहेब ह कहिथे कि संसार के जतका प्राणी हे ना, हो। नीरू अउ नीमा, हाँ। तुमन ले सुनावत हों, ये संसार के जतका प्राणी हे, तेन मन सब्बे भाई बहिनी, एक ही माँ बाप के अंश, 84 लाख योनि हे। हाँ, हाँ। ये सही बात हे भइया। हाँ, कहना नहीं। ये 84 लाख योनि एक ही बाप की संतान है। हाँ। तो कब? हाँ। एक समय के बात हे भइया, कश्यप नाम के मुनि रहे, कश्यप मुनि के 13 पत्नी। आओ। के झन? 13 झन पत्नी। हाँ। अउ वो 13 झन कोन हे? वो 13 झन पत्नी हे तेन हा हाँ। राजा दक्ष के बेटी। हाँ, हाँ। राजा दक्ष के 60 कन्या, एक झन शिव ला दे दिस, सती ला। हाँ। एक झन ला त्रिऋषि दे दिस, अनसुईया। अउ धर्म ला दे दिस 23 झन ला, 27 झन ला चंद्रमा ला दे दिस, 13 झन बाचिस तेला हाँ। कश्यप जी ला दे दिस। त कश्यप के 13 झन पत्नी। हौ। जेकर नाम दिति, अदिति, ताम्रा, हाँ। कद्रु, विनता, क्रोधा, यामिनी, मुनि, पतंगी और बाकी के नाम ला बताहूँ। का करबे, अब्बड़ दिन में ध्यान से नाम मन भूल जाथे। तो 13 झन पत्नी। हाँ। अब 13 पत्नी में अदिति के बेटा राजा इंद्र अउ जतका दिक्पाल देवता मन हरे। अउ दिति के हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, दानव मन होइस। हाँ, हाँ। और कद्रु के 1000 सर्प मन होइस। अउ विनता के गरुड़ अउ वरुण। हाँ। क्रोधा नाम के पत्नी रहिसे, जेन संसार में बिच्छी जइसे जंतु हे, बिच्छी हे, अउ ये छिपकली हे, हाँ। है ना, बिचकुलिया हे, घर्रखा हे, टेटका हे, मेचका हे, सबे ओकरे वंश। हाँ। क्रोधा के। पतंगी के जतका कीट हे, पतंग हे, हाँ। ये सब मन हा ओकर अंश हे। मुनि नाम के रहिस तेकर मानव हरे। हाँ। ताम्रा के ये संसार में गिद्ध हे, बाज हे, जतका मांसाहारी पक्षी हे, तेन ह ताम्रा के लेके। ए प्रकार के सदगुरु कबीर साहेब कहिथे के संसार में जतका प्राणी हे, तेन ह कश्यप के अंश हे। हाँ। 84 लाख में। कोन रहिसे भाई वो दिन, कोन रहिसे गा, कोन रहिसे भाई वो दिन, कोन रहिसे गा, निराकार निरंजन वो दिन कोन रहिसे गा, निराकार निरंजन वो दिन कोन रहिसे गा। कोन रहिसे भाई वो दिन, कोन रहिसे गा, कोन रहिसे भाई वो दिन, कोन रहिसे गा। कोन रहिसे भाई वो दिन, कोन रहिसे गा, कोन रहिसे भाई वो दिन, कोन रहिसे गा, निराकार निरंजन वो दिन, कोन रहिसे गा, निराकार निरंजन वो दिन, कोन रहिसे गा। ए दे भैया, सदगुरु कबीर साहेब हे तेन हा, हाँ, नीरू अउ नीमा ला बतावत हे कि संसार के जो प्राणी हे तेन हा एक ही माँ बाप की संतान हे। हाँ। मनुष्य ह निजी स्वार्थ के कारण एक दूसर जीव के हनन करत हे, झूठ बोलत हे, सत्य के त्याग करके ये संसार में मांस के भक्षण करत हे। हाँ। है ना? ए जीव ला मुक्ताना हे निरंजन करा ले। हाँ। ता कर्म करे से नहीं मुक्ताय भाई, ध्यान के जरूरत हे। जीवन ला तारना हे अउ जीवन ला चलाना हे तो कर्म के जरूरत हे। अच्छा हम काम करबो, अच्छा पैसा कमाबो, तब तो हमर घर अच्छा ढंग से चलही। अब ये जीवन ला निरंजन ले मुक्ति करना हे तो हमला ध्यान के जरूरत पड़ही, अच्छा कर्म के जरूरत पड़ही। हाँ। सदा सत्य बोलबो, अपन ले बड़े के सम्मान करबो, अपन ले बुजुर्ग के सामने में माथा टेकबो, हाँ। सदा सत्य बोलबो, तब जाके हमन ला ये जीवन मा अउ योग ध्यान करबो, तभे जाके हमन ला सतगुरु के चरण के प्राप्ति होही। हाँ। अइसे सतगुरु कबीर साहेब हे तेन हा बतावत हे। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।